لكم زوارنا الكرام، مرحبا بكم في एक्सपो 2020 दुबई। नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी आज फिर हम हाजिर बानी दुबई एक्सपो 2020 से एगो वीडियो लेके। आज जौना पेवेलियन के हम वीडियो लेके आइल बानी वो देश के पेवेलियन हटे जौना देश के रुआ सब बहुत नीमन से जानत बानी। जौन चमकदार शीशा के बिल्डिंग रुआ सबके सोझा दिखाई दे रहा बटे ई पाकिस्तान के पेवेलियन हटे। पाकिस्तान के एक पेवेलियन के जे आर्किटेक्ट बटे उ राशिद राना हवे। अल जबल इंजीनियरिंग जौन वो लोग के हटे। पूरा जौन कॉन्सेप्ट बटे ए पेवेलियन के वो बाहर से पूरा पेवेलियन शीशा के और वो सब देखले बानी हरियर उजर अलग अलग रंग के शीशा के डेकोरेशन भइल बटे जौना से चमक रहल बटे। पाकिस्तान के पेवेलियन में पाकिस्तान बात कर रहा बटे वर्ल्ड अर्लीस्ट सिविलाइजेशन, मोहनजोदड़ो के सभ्यता, सिंधु घाटी के सभ्यता के अपना से जोड़त पाकिस्तान अपना इतिहास के लेके दिखा रहा बटे। जो वह सब जो टाइमलाइन देखा था जो वो सबके सामने वीडियो में बा, वो वीडियो में वो सब देख सके नहीं कि मोहनजोदड़ो से शुरू भइल बटे। वेदा के जोन समय काल बाटे, वैदिक काल जोन बा ओकरा भी रेफरेंस देते। ब्राह्मणिकल ब्राह्मण जोन काल रहे ओकर एगो नाव दिले बाटे। ऐसे ही रंजीत सिंह जो राजा रहे उनकर भी समय काल आवतटे। मौर्य एम्पायर के बात हो रहा बटे। तो पाकिस्तान एक पूरा चीज़न के बात के लिए बटे अपना पेवेलियन में जब अपन हिस्ट्री बता रहा बा। एकरा के कहत हटे वो अर्लीस्ट सिविलाइजेशन। कल्चर ऑफ बाउंडलेस हॉस्पिटैलिटी ई एगो स्लोगन पाकिस्तान दिले बटे। अब ये वीडियो में रुआ सब आगे देखब कि कैसे अलग अलग रिलीजन के खास करके सिख समुदाय के जोन गुरु ग्रंथ साहिब के जोन ओजा गुरुद्वारा बा वो गुरुद्वारा के बारे में बहुत बड़हन एगो स्क्रीन अलग से ओजा के लगावल गई बटे। तो ई पाकिस्तान के पेवेलियन के कुछ खास बात लटे। एकरा अलावा जौन ओजा के अपन जौन टूरिज्म बाटे, जौन ओजा के खूबसूरती बा, जौन पाकिस्तान में अलग अलग लोकेशन बाटे, हथकरघा और टेक्सटाइल के जौन काम बाटे, उजगा जूट के जौन काम बाटे, सारा चीज़न के बारे में पाकिस्तान अपना पेवेलियन में देखौले बाटे। एगो और खास बात जौन के वीडियो में रुआ सबके लोग की जौन आगे बाटे उ बा येलो रॉक, पिंक रॉक जोन एगो नमक हटे साल्ट जो ना के कहल जाला। वो बहुत बड़हन पहाड़ी क्षेत्र बाटे ओजा पाकिस्तान में जौन की ओजा के मशहूर हटे पिंक साल्ट जोन बा। ई पाकिस्तान ओकर प्रदर्शनी भी बड़ा बढ़िया तरीके से कैले बाटे। अच्छा लागल वो एगो देख के। बाकी पाकिस्तान की जो टूरिज्म से जुड़ल पूरा ए वीडियो में रुआ सब देखब। एकरा में एगो वाव मोमेंट बाटे। जब रुआ सब ए वीडियो के अंत में जाए तो लेजर लाइट से जुड़ल जोन बा तो ओकर नाव दिले बाटे कि इमर्सिव एंड इंगेजिंग हाइब्रिड आर्ट इंस्टॉलेशन। तो मने लेजर बा, बाम्बूज लागल बटे ऊपर, मने बांस जोन कहला बाम्बू लागल बटे ऊपर और जैसे लेजर ग्रीन कलर के लाइट आवत बटे। चिड़ैन के बड़ा पक्षीन के आवाज़ भी आ रहा बटे। तो ये एगो वाव मोमेंट बटे पाकिस्तान के पेवेलियन में। अच्छा लागल। सब मिला के ओवरऑल देखल जाए तो पाकिस्तान के पेवेलियन जोन बा बहरी से तनी देखनौ लागत अटे, माने शीशा उसा जोन चमका के लगावल गई बटे। भीतरी जोन बा जोन पाकिस्तान में बा वो चीज़ के देखावे के कोशिश की बटे। पाकिस्तान शायद माने हम एकरा पहले ना देखले रहनी अटे कहीं पे। बाकी पहला हाली मोहनजोदड़ो से जुड़त वैदिक काल से जोड़त अपना इतिहास के, अपना ज़मीन के, अपना बारे में बतावे के कोशिश कर रहा बा। एगो और चीज़ हम एजा जोड़ल चाहब कि पाकिस्तान के ई जोन पेवेलियन बटे एकरा में संगीत के भी बड़ा अच्छा तरीके से दिखावे के कोशिश भइल बटे। देखी हम जोन करतार साहिब जोन बटे गुरुद्वारा जोन बा ओजा पंजाब के पाकिस्तान में जोन पंजाब वाला क्षेत्र में ओकर बढ़न स्क्रीन वो सब सामने देख रहा बानी। तो पाकिस्तान सारा चीज़न के समेट के अब दिखावे के कोशिश के लिए बटे। अच्छा खासा जगह पाकिस्तान के मिल रहे और पूरा पेवेलियन में
बहुत बेहतरीन ना कहल जा सकेला। वैसे हम जहाँ तक हमरा मालूम बटे कि पाकिस्तानी सरकार जौन बा सरकार जौन बिया तौन ए आर्किटेक्ट के अवार्ड भी दिलस या कहाँ से कि एगो अवार्ड में जौन एजा जौन एक्सपो होला, एक्सपो के जौन मैगजीन आवेला एग्जिबिट में, ओकरा में एगो अवार्ड जौन बा पाकिस्तान के भी मिलल बटे। तो ई सब पूरा जौन पेवेलियन पूरा बटे अच्छा बा, ठीक बा, देखे लायक बटे। बहुत सारा चीज़ जौन बा पाकिस्तान से ऐसन बहुत इन्फॉर्मेटिव ओकरा के ना कहल जा सकेला, बावजूद देख के पाकिस्तान के पेवेलियन के चर्चा रहे। पाकिस्तान के पेवेलियन हम गईनी देखनी, अच्छा लागल। सोचनी हटे कि रुआ सबके का पाकिस्तान दिखावे के कोशिश के लिए बटे, वो चीज़न के बारे में रुआ सबके हम बता सकी। तो ये पाकिस्तान के पेवेलियन भाई टेक्सटाइल के ये सब दिखा रहा बटे जौन पाकिस्तान में इस समय चल रहा बटे। हई जौन पिंक साल्ट रॉक के जो हम बात करते हैं तो हम देखी लटकावल बा, ऐसा लागत है कि हवा में जैसे फिल्म में दिखावेला वो तरह घूमत हटे। बाकी वो अरेंजमेंट ऐसा धागा से मान के कल गई बटे। एक स्टोरी बा पिंक रॉक सॉल्ट, पाकिस्तान के बहुत फेमस हटे ये पिंक रॉक सॉल्ट जौन बटे। तो ये पूरा पाकिस्तान के बटे कुछ इनोवेटिव बहुत ज़्यादा हमरा कुछ लोकल ना, एगो बड़हन टैब लेखा लागल बटे। लोग ओकरा पर अपन एज यूजुअल फेड़ पर जैसे लिख देला आई लव यू, वो तरह वही में लोग लिखत रहुए। और कुछ ऑटोमोबाइल के कुछ प्लांट लागे वाला बटे, बारे में कुछ जानकारी एजा दिखल गई रहुए। मुख्य रूप से पाकिस्तान अपन कल्चर जौन पाकिस्तान में टूरिज्म के बटे ओकरा के दिखावता, जौन इतिहास मोहनजोदड़ो से लेके दिखा रहा बटे। तो एगो नया चीज़ हमरा खातिर रहुए पाकिस्तान के लेके। अब बाकी वाव मोमेंटम बतेबे कि यहाँ इमर्सिव एंड एंगेजिंग हाइब्रिड आर्ट इंस्टॉलेशन योर विजुअल इन्विटेशन टू द लैंड ऑफ कलर्स। तो यह है जौन रुआ सब में वीडियो में देखा तानी। तो बस पाकिस्तान के पेवेलियन से अतने रही, फिर दुबई एक्सपो के कुछ वीडियो लेके कुछ पेवेलियन के लेकर हम हाजिर होखब। प्रणाम, अजय भोजपुरी।